नवरात्र के समय एक औरत अपना पति से कहत बाड़ी कि माई के महिमा से मन के हर मनसा पूरा होला, दुख दरिद्र भागेला आ अन्न धन के वर्षा होला। ऐसे ही सैया जी कलशा धके रौरो नवरात्र करी। देखी कैसे कहत बाड़ी। म्यूजिक बाय शैलेंद्र यादव। माई के महिमा से पूरी मन के मन साजी, दुखवा दरिद्र भागी होई धन के बरे साजी। माई के महिमा से पूरी मन के मन साजी, दुखवा दरिद्र भागी होई धन के बरसा। धके कलसा कि धके कलसा ए सैया करी नवरात्र। गंगा जी के जलवा से भरी गगरिया जी, फल फूल माला लाई ललकी चुनरिया जी। गंगा जी के जलवा से भरी गगरिया जी, फल फूल माला लाई ललकी चुनरिया जी। जई रोपाई बारी दिया बती कलसा जी, रोज रोज पाठ करी 9 दिन जलसा। धके कलसा कि धके कलसा ए सैया करी नवरात्र। सुनिला की माई पूरा करेली मांगना जी, अन्न धन बल देली गोदी में लालना जी। सुनिला की माई पूरा करेली मांगना जी, अन्न धन बल देली गोदी में लालना जी। सब दिन सब कर रहेला न एके साजी, अजरज कुमार राउर पूरा होई ललसा। धके कलसा कि धके कलसा ए सैया करी नवरात्र।